राम गे हे बन में, सीता ला लेगे चोर, हे अयोध्या ला खोजे। ये मोर भैया लंका म मचे शोर, हे अयोध्या ला खोजे। राम गे हे बन में, सीता ला लेगे चोर, हे अयोध्या ला खोजे। ये मोर भैया लंका म मचे शोर, हे अयोध्या ला खोजे। गाँव गौंटिया गजब हुड़ियाय, सीता माई ला वो लेगे। ये मोर भैया गजब दुरिहा, सीता माई ला वो लेगे। पानी रे पी ले पियत भर ले, दोस्तारी नइ छूटे जियत भर ले। अरे हाथी ना घोड़ा पैदल रेंगे, रुख राई परानी सब ह देखे। कहूँ गदेली उरिद कबरी, बीच रद्दा म मिलगे दाई सबरी। अउ जूठा बोइर ला खवाए रे तो। भगवान राजा रामचंद्र जी माता सीता के खोज करत करत पहुंच गे सबरी दाई के कुटिया में। अउ जब सबरी दाई के कुटिया में जाथे, तो सबरी दाई के कुटिया में जाथे, तो सबरी मैया भोग लगाथे, का चीज के? बोइर के। अब बोइर घला कइसना, वो तरिया, नदिया, खेत खार में जेन फरे रहिथे नी, तेन बोइर। अच्छा, वो बोइर कइसना हे? जूठा हे। अब वो जूठा बोइर ला राजा रामचंद्र जी बड़ा आनंद के साथ खात हे। लखन लाल जी देखथे, कथे, "अरे, जगत के पिता परमेश्वर राजा रामचंद्र जी वो जूठा बोइर ला इतना आनंद के साथ कइसे खात हे?" तो देखो दाई हो, मैं आप मन ला बता दूं, भगवान ला भोग लगाए बर महंगा और कीमती भोजन की जरूरत नहीं है। भगवान ला भोग लगाए बर केवल और केवल भाव के जरूरत हे। माता सबरी के भाव के सामने राजा रामचंद्र जी विवश हो गे वो जूठा बोइर ला खाए बर। तब लिखने वाला बड़ा सुघर ददरिया लिखथे, कथे का? कहूँ गदेली उरिद कबरी, बीच रद्दा म मिलगे दाई सबरी, अउ जूठा बोइर ला खवाए रे दो। अउ ओकर बाद राम धरे बरछी, लखन धरे बान, सीता माई के खोजन बर। ये मोर भैया निकल गे हनुमान, सीता माई के खोजन बर। फागुन महीना डूमर फूल गे, राम नाम ल लेके हनुमान उड़ गे। अरे लंका मा जाके सिया ल भेंटे, सोने सोने के लंका आगी मा लेसे। नवा रे गाड़ी गजब दौड़े, ये दे पखरा के पुलिया पानी म तौरे, उही किसम ले लंका पहुंच गे रे तो। अब राजा रामचंद्र जी माता सीता के खोज करत करत पहुंच गे समुद्र के तीर में। अब समुद्र के तीर में पहुंच गे तो सीता मैया कहाँ हे? लंका में। अउ लंका कहाँ हे? समुद्र के ओ पार। अब ओ पार जाना हे भैया तो डोंगा चाहिए। अब भला एक दू झन रहे तेकर बर डोंगा लाय, ओतेक कन विशाल सेना, बेंदरा भालू, तेकर बर कहाँ डोंगा लाय? तो राजा रामचंद्र जी समुद्र देवता से रास्ता मांगथे, अउ कथे, "समुद्र देवता, कुछ रास्ता दिखाओ।" समुद्र देवता प्रकट होथे, कथे, "राम जी, आपका नाम म अतका शक्ति हे, यदि आपका नाम ला पखरा म लिखही अउ नल नील के हाथ से फेंकवाही वो पखरा ल पानी म, तो वो पखरा ल उफले ल परही," कथे। राम जी के नाम ला पखरा म लिखिस, पखरा ल पानी म फेंकिस, दाई हो, पूरा पखरा उफल गे, अब पखरा पखरा कुलिया बन गे। तब लिखने वाला बड़ा सुघर ददरिया लिखथे, कथे का, नवा रे गाड़ी गजब दौड़े, ये दे पखरा के पुलिया पानी म तौरे, उही पुलिया ले लंका पहुंच गे रे दो। ओकर बाद आय ला पानी पवन संग में माते हवे गा लड़ाई। ये मोर भैया रावण संग में माते हवे गा लड़ाई। खेत रे नींदे बदर छांटे, 10 मुड़ी रावण के राम ह काटे। अरे नदिया रे नरवा उलट धारे, जाने राम ह भेद नाभि ल मारे। चारों मुड़ा म आनंद छागे, राम लखन सिया संग अयोध्या आगे। उही दिन ले देवारी मनाथे रे दो। एक प्रश्न आप सबसे, ओकर बाद फिर वैसे समापन की ओर आ गे। एक प्रश्न मैं पूछना चाहत हूँ, काबर मनाथन दाई हो देवारी हमन? काबर मनाथन देवारी? अउ कब ले मनाथन? हैं? हो गे? के साल हो गे रामायण होत? अच्छा, रामायण होत मान लो जब पहलइया साल होही त काकरो काकरो छट्ठी बरही होत होही। हैं? छट्ठी होत होही त तो जानते हो। अच्छा, वो नहीं होत होही त स्टार उत्सव रामायण कोन कोन देखे? जानत तो हू दाई हो का वो? काबर मनाथन रामायण, काबर मनाथन देवारी? नवा साड़ी ले बर। नवा नवा लुगरा ले बर। आहा। है नी? नहीं, तिहार फटाका फोरे बर, माता जागे बर। वही बहाना सफाई हो जाथे घर के। अच्छा, हाँ, बने कहा महाराज। भगवान राजा रामचंद्र जी जब 14 बरस के वनवास ला पूरा करिस, बैरी रावण के वध करके, दुनिया ला पापाचार ले मुक्त करके अयोध्या आइस, तो अयोध्या आए के खुशी में गांव भर दिया बार दिस, अउ दिया बार दिस, रगबिग ले अंजोर हो गे। तेकर सेती वो तिहार के नाम पड़ गे का? दिवाली, दीपावली। हमन छत्तीसगढ़िया मन का कथन? का? देवारी, छत्तीसगढ़िया। अपने जोर से कहन लो, तुमन कैसे आने देश वाले का? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो लिखने वाला बड़ा सुघर ददरिया लिखथे, कथे का? अरे खेते रे नींदे बदौर छांटे, 10 मुड़ी रावण के राम ह काटे। कई मुड़ी कटा गे, रावण मरबे नहीं करत हे। महाराज लसका गे, कथे, "कइसे मरही?" तब विभीषण महाराज कथे, "महाराज, ओकर नाभि ल मार, बोटी ल मार, तब जाके मरही, वो अइसना नहीं मरे, अमृतत्व के वरदान हे," कथे। हाँ। उहिल तुक, उहिल तुक। उहिल तुक कथे, हाँ। जाने राम ह भेद नाभि ल मारे, अरे जाने राम ह भेद नाभि ल मारे, चारों मुड़ा म आनंद छागे। राम लखन सिया संग अयोध्या आगे, उही दिन ले देवारी मनाथे रे दो। कइसे? खेत रे नींदे बदौर छांटे, 10 मुड़ी रावण के राम ह काटे। अरे नदिया रे नरवा उलट धारे, जाने राम ह भेद नाभि ल मारे। चारों मुड़ा म आनंद छागे, राम लखन सिया संग अयोध्या आगे। उही दिन ले देवारी मनाथे रे दो। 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 उही दिन ले देवारी मनाथे रे दो।